सै यो? माँ, नाखून तोड़ूं थी, देखिए बड़े बड़े हो गए। फेर हाथां तै टूट जांगे, वो नाखून कूटणी रही, उस तै काट ले। ना माँ, मन्ने कोनी चलाणी आंदी वा, उस तै खाल और कट जाएगी। पड़े रहण दे, ओडे ठीक सै। बालक रह रही सै के तू इब, समझदार हो रही सै। ये नाखून भी कोन्या कटदे तेरे तै, सुगली। ना माँ, हाथां के तो काट रखे, देख। देख, इनमें देख ढंग तै, दिखदा कोन्या तन्ने मेल भर राख्या सै। ए माँ, वो गोबर गेर के आई थी, हाथ दांव कोन धोए होंगे। हाँ, गोबर गेरण जोगी रही है तू। तन्ने नू कहूँ स्कूल में चल जाया कर, उड़ै क्यों कोन जांदी? माँ, स्कूल में कोन जी करदा मेरा, पढ़ाई तो होंदी कोनी। स्कूल में पढ़ाई कोनी होंदी कि तेरा दिद्दा कोनी लागदा पढ़ाई में? माँ, क्यूकर समझ ले, मन्ने बेरा तेरी बात बेरा नी, मेरे कोन समझ में आंदी। तेरे तो एक भी समझ में कोनी आवा मेरे आली, अर दो रेपटां की धरूंगी ना, दाऊं समझ में आ जाएगी। तेरे ते कह दी ना, पढ़ाई कर ले, पढ़ाई बिना किम्मे कोनी आज का टाइम में। दो अक्षर पढ़ लेगी तो फायदे में रहेगी। हाय माँ, पढ़ी लिखी है, राकेश आली बहू आ रही, इसने कर दी जय जयकार, या भी थारे सर पर नाचे है। के बात, किम्मे घणी ना बोले है के? उनकी तो छोड़ दे, अपना आप पे ध्यान दे ले थोड़ा बहुत। ठीक सै माँ, चल जूंगी तड़के। ठीक सै माँ। ज्योति, ए ज्योति, उरै आ। आजा, बैठ उरै मेरे धोरै। नू बता, के सारा दिन काम में लागी रह सै? वो बारी काढूं थी माँ, बारी काढूं थी। किसने कही तेरे तै बारी काढण की? या रही, कासण मांज के अपना आप काढ ना लेगी, के तन्ने करना जरूरी सै? देख ले, किस तरह देखण लाग रही। फेर देखण दे, जिस दिन फुड़वावेगी या मेरे धोरै तै। काढेगी बारी। काम कर ले काम, म्हारे कानी ना देखे, ये तो करण तै ही खत्म होगा, नू अपना आप तो कोन्या होवे। हेरा कोन्या, कितनी बार समझा रखी है तेरे ताई, समझ में ना आती के? तो माँ, या तो करै कोनी, फेर मन्ने सुहावै कोनी सुगलाल। तो कह के करवा लिया कर ना सुगलाल। अरे किम्मे सामी बोले तो मेरे तै बता, फेर मैं जवाब दूं उसने। या कोई बालक थोड़ी है जो इसतै कह के काम करवाऊंगी, आप तै कोन दिखदा इसने? जिद घी सीधी उंगली तै ना निकले ना, तो उंगली टेढ़ी करनी पड़े है। अरे भाभी, आगे आगे तू लागी रहेगी तो या क्यां नै करेगी काम? इसने वो पोल पा जाएगी फेर, जणू काम करण वाली सै। इब देख ले इसके लक्षण। ए सुगली, के करे सै यो? यो चाहपत्ती का पाणी तन्ने उन पौधां में गेर दिया, शर्म आ सै तन्ने? कौन गेरे है? माँ, यो के तुलसा का पेड़ सै, पाणी गेर दिया तो मन्ने। कल ज्योति ने भी तो गेरा था और पाणी, जिब तो थमने कुछ ना कही। देख ले माँ, ये मेरे पे भी इल्जाम लगाण लागी या, तन्ने इसतै कह दी तो। इब ना, या जबान जो चाले है ना कैंची की ढाल, काट के धर दूंगी, किम्मे ना बोलण जोगी छोड़ दूंगी। काम तै मतलब राख्या कर अपणे, कौन के करे है वा छोड़ दे। देख लिया माँ, पढ़ी लिखी बहू, अनपढ़ आले बरगे लक्षण करै है या। पूजा, किसी बात करण लाग रही है? पढ़ी लिखी की कौन सी बात होगी उरै? भारती, एक बार समझा दी, समझ में कोनी आओगे तेरे? के लेके मानेगी तू, नू बता दे ना मन्ने। अरे भाभी, जिसी जबान चला उसे हाथ चला कर, तोला काम बना घर का। काम तो करने लाग रही हूँ माँ, काम पे के मैं कुहाऊँ थारे पे कदे? तो करना पड़ेगा, तेरी माँ आके कोन्या करे ना या, आई समझ में? अरे खड़ी हो ले, एक घूंट चा की बना दे। बनाऊँ सूं, मैं टोपिया धो दूँ। टोपिया कौन धुआ? चार कासण थे माँ, आधा घंटा ला दिया इनमें। खड़ी होगी के, ले जा इसने। देख सुणदी भी हो तो, कितनी ढीठ हो रही है, चा की कहण लाग रही हूँ, खड़ी हो जा, और भी टोपिया धरया है भीतर, उसमें बना ले। कब आके खड़ी करनी पड़ेगी? बेरा कोन्या भाई किस मिट्टी की बन रही है, समझ में कोन्या आता ने। माँ, इसने नुए खैंच के लेगी ना, तो आगा लेवेगी या। अरे काम करेगी आगा आगा। अरे मैं नू सोचू हूँ के करना रे, के करना, मेरे लिए पाएगी तो बस दिन रास्ता नहीं पाओगा इसने। देख ले, बेरा कोन्या किस मिट्टी की बन रही है, कितना ही किम्मे कह दो, कानां हेठ के टप जाए इसका, सुणदी ए कोन्या किम्मे। ए माँ, तू क्यों भड़क ले रही? अरे ल्या, थारे सिर में हाथ मार दूं मैं। ले, कहण होई थी मैं तेरे तै, मगर धोले से हो रहे ना, खुरक सी माचा है। ए माँ, यो क्लचर घाल तेरा गड़ा उनकी। ए आदत हो रही है शुरू दिन तै ही, के करूं? बाण। देख ले माँ, एक तो या भाभी है, अर एक वा भाभी है, कहोड़ा काम भी कोन करदी, अर या बिना कहे करदी। ए, छोड़ ने, दिन रात का फर्क सै दोनों में, के करूं? दो चार दिन खातर गाम चली जाऊं ने, इस घर का बेड़ा गर्क ही हो जाएगा, क्योंकि पूजा ना तो हाथ लगावे, ना ज्योति लगावे, काम सारा मन्ने करना पड़े है। एक या गऊ माता है, या आधी दिन भूखी मरेगी बेचारी। जीतू, किस सोच में बैठा है? किमे सोच कोनी माँ, बस न्यू ए। ना, मन्ने लाग्या किमे परेशान सा सै तू। के बताऊं माँ? जो है बात वा बतावेगा, और के तू अड़ै रामायण गा के सुणावेगा मन्ने? वो चैन खातर रूसी बैठी सै इबे, न्यू कहे चैन बनवा। रे भाई, थारे आली भी समझ में कोनी आती ने। ले हर छोटी सी बात पै उसने रुसा के बिठा दिया है। तेरे तै कितनी बार कह दी कि किमे बात हो ना तो मेरे तै कह दिया करो। अरे के चैन, चैन की बात सै, मेरे तै कोनी कह सका था के? मुंह बळ गया तेरा? मखा वाए बता देंदी, लेकिन वाए बात सै, उसने तो मेरे हाथ तै चोर मरवाणे हैं ना। तू रहण दे, चोर मरवाणे, तन्ने चोर मार के कर दिए न्याल। तै न्याल करण लाग जाएगा, उस दिन तो पारे ना पड़ जाएगी सारी किमे। ठीक सै माँ, तू भी मेरे तै कह दे। और किसने कहूँ? हैं? उस राकेश तै के, जो किमे काम का ना धर्म का ना। उसनै तो पीण तै फुर्सत कोनी मिलदी माँ, काम का धर्म का कित नै। तड़कन जा है अर शाम नै आवे। ए बावली, किस दिन पी ली उसने, पीण तै फुर्सत कोनी मिलदी। यो दिमाग सै ना जड़ै उड़ै ही रह गया तेरा तो। कद पियो सै वो? धक्के तै कोई दूसरा सुण ले तो बदनाम करे छोरे ने। वो तो सिर्फ अपनी बहू का गुलाम सै और कुछ कोनी, उसकी हाँ हजूरी में हाँ, हाँ, हाँ रागी रह। ठीक सै माँ, कोनी सुणी ही मैं तो किसे चोखा। निकल गई मेरे मुंह में तो मानी। बेरा नी किसकी बात याद आ गई मेरे। तै तो बेरा ने के बावळ चढ़ रही सै, जिब्बे कहूँ हूँ, पर किमे मानती तो कोन्या। माँ, फिर बनवा दे भाभी की चैन। किस सै वा ज्योति? भीतर ही है के? हाँ, भीतर है माँ। ज्योति, ए ज्योति, हर तेरे ते बताऊं सूं एक बात, आगे तै रुसा नहीं देगा इसने, हर छोटी बात पर रुसा के बिठा दे उसने। ठीक सै माँ, कोनी कहूँ किमे, बस। कोनी आके। के हो गया? ना किमे ना, के हो गया? बस रहण दे, मन्ने सारी बातां का बेरा सै। तेरे ते कितनी बार कही सै, मेरे ते कह दिया कर ना किमे भी बात हो, किमे काम हो तो। हर चैन है ना, मैं अपना आप बनवा दूंगी, ठीक सै? माँ, एक बात बता, हर छोटी मोटी बात तेरे ते बताई जाओगी के? मन्ने तो शर्म आण लागी। अर माँ, ब्याही इसकै आ री हूँ, इसने सोचणी चाहिए हर छोटी मोटी बात। बेटा, इस घर की बहू सै तू, अर मैं तेरी माँ सूं, माँ ने बतांदे आणी कौन सी शर्म की बात होगी? इसने तन्ने बेरा ही सै जिसा यो न्याल करेगा। किमे बड्डे छोटे की मान्या करे अर बुझ्या करे। बस रहण दे, तू तो बोले मत ना। अरे भाभी, इसी सासू किस्मत आले ने मिल्या करे, नी कद की तो इसी होवे कि मैं कोनी दुआ करा जी। अर मेरी माँ देख, तन्ने सोने की चैन बनवाण की कही, भाई बतावै था, इब सोने की चैन बनवाण की भी कह है। तो बेरा सै इसने। सीधी माँ ने कह दिया कर तू भाई ने, के देख, कहवे है? यो तेरा ना लटकड़ा सा मुंह, उदास सा, मन्ने अच्छा कोन्या लागता ने। हंसदी खेलदी रह्या कर सारी हाण, ठीक सै ना? ठीक सै माँ। बस ले है, छोटी सी बात पे मुंह सुजा के बैठ जाए है। तो फिर के करूँ माँ मैं? किमे करण की जरूरत कोन्या, तेरी माँ जीवे सै, बे बैठी सै, सारा किमे संभालण खातर, मेरे तै आके बता दिया करो। ठीक। बेरा ही कोन्या, के सै अर के नहीं, उसमें वो करण लाग जाए है। माँ, फिर तो मन्ने चूड़ा दुआ ले, देखिए एक एक कड़े भूंडे लाग। कोई बात ना, ल्यो, या आगी राजा की राज दुलारी। देख तू। माँ, या नू क्यां तै देखे थारे कन आडी आडी, के ठा लिया इसका? बेरा ने, मन्ने लागे इसकी नजर में किमे दिक्कत होगी, जिब नू देखे। बात हो ना तो कह दे मुंह पे, नू पीठ फेर के क्यां तै खड़ी होगी? ना, बात के होती, तेरे तै बता दी ना, वो कोनी, क्या करे कि थोड़ा सा बेंगा हो, उसकी नजर नू होवे है। तो देखा तो सीधा है, वो थोड़ा सा बेंगा बेंगा देखा है ना। दिखण लाग जा। हाँ। टेढ़ा देखण की आदत हो जाए है। डट जा, घणा ना बोले तू, घणा भी नहीं बोल्या करे है। बेरा ने। माँ, मन्ने नू लागे जणे इस पे ना काम की दाब कम होगी, थोड़ी दाब और गेरनी पड़ेगी। जिद या काबू आओगी। देखेगी माया। हाँ। तू भी पूजा। डट जाओ, तमने तो एक बात पकड़नी चाहिए, बस उसे बात पे लाग जाओ। चल ठीक है, मैं उसने कहूँ चाय बना देगी अपने खातर। हाँ ठीक सै, जा। देख्या, या हो सै समझदार बहू की निशानी। इसने बेरा था है कि माँ ने चाय चाहिए, इब जाके बनवा ल्याओगी ना, 1 सेकंड लागेगी, देख इब तू। हाँ। और हाँ ठेकेदार साहब। राम राम। ठीक सो के? हैं? ठीक सूं मैं, के हो गया? हाँ, देख, मन्ने किमे गलत तो कही कोन्या। इब ठेके पे काम करे तो ठेकेदार ही हो गया। सै ने? तम भी ठेकेदार कहोगी माँ? तो क्यों, कहण में के सै? तो भाई जो काम करेगा वो तो देखा ही जाएगी, इसमें बुरा मानने की बात है। हाँ। कहण में बुराई कोनी, लेकिन कहण का लहजा के है, उसमें बुराई हो ना। तम तो हंस के कहो, हाँ भी ठेकेदार। तो बेटा, इब रोवां किसने? ऊपर तो त्योहार का टाइम सै, हैं, हंसदे बोलदे अच्छे लागां हां त्योहार के टाइम में तो। ना, फिर जे तन्ने इसा ए मान ले बुरा लागे है, तो फिर यो तन्ने ठेका ही पाया, और किमे काम कोनी था? यार जीतू, थम मन्ने दोगली बात ना करया करो। पहला मैं खेत में काम करया करता, जिब थारी के बात होया करती, नू कर दिया इसने, यो नुकसान कर दिया इसने, वो कर दिया इसने, फलाना कर दिया। नुकसान करया करदा तू, नू कोनी कहे हमने तेरे ताई। अरे इब कोनी होंदा नुकसान किमे अपने। हाँ, इब यो संभालण लग गया, नुकसान होगा तो भी कोनी बात आवे इब तो। किसी बात करण लाग रहा सै, यो संभालेगा, दाऊ अपनी जिम्मेदारी समझ रहा है यो। तो माँ, मैं पिंदा कोनी, काम ए तो करूँ, ठेके पे काम करूँ, कोई बुराई तो कोन्या, और कोई मिलेगा उसमें कर लूंगा। एक बात बताऊं, लागेगी तन्ने भूंडी, ठेके पे चल्या जा, उड़ै तू 5 मिनट बैठ के आ गया ना, कोई नू कोनी कहेगा कि यो सादा सुरा बाहर निकल के आया है, नू कहेगा पक्का पी के आया है। अर वा ही कोठे आली बात, चल्या जा उड़ै, कोई सीधा नू कहेगा पक्का रंडीबाज सै। वा तन्ने माननी तो कोन्या। ये लोगां की बात तो थमने सुना है कि लोग के कहे हैं, या भी कहते होंगे कि वो खेत में काम क्यां तै कोनी करता। तो ठीक सै, क्यां तै कोनी करता, लोगां ने भी नू बेरा सै, खाली नुकसान सिवा किमे काम तो कोनी आता तन्ने। अच्छा यार, ये लोग मतलब नू भी कहेंगे, है ना? सारी चीजां का बेरा रहे माँ तन्ने। तो बेरा तो रहे सै, समाज में रहन लाग रहे हाँ, गाम राम में रहवां हाँ, कोई बाहर कोन्या रहते हम। तो नुकसान हुआ है भाई, तू खेत में काम करे जिब हो सै। आई समझ में बात? बोरी की बोरी डिग जा है, क्यों सारी कवाओ सै? रहण दे ना, छोड़े। हाँ। क्यों वो करण लाग रहे? मेरी बात सुन, मैं सुबेरे गया था ठेके पे, अरे देख के टाइम होया है, ठीक सै, सांझ होण हो रही मेरा भाई, मन्ने तेरे तै कोई किमे कोन्या कहता ने, बेरा सै हमने। सुन अपनी बहू की, सुननी तन्ने उसकी है, उसकी है, माननी उसकी है। हम तो के, हम तो नू भूखे रह जाएंगे भाई, के वो है। मानूं तो मैं सब की सूं, वो थारे दिमाग में बैठ रही है कि उसकी मानना है, वा बेचारी इसी किमे कहंदी भी कोनी मेरे तै। ओ, बेचारी। चलो भाई, बेचारी ने हमने उसका घेटी में गूठा दे दिया है। अरे के कह है, ठेके पे तो काम करूँ हूँ, देख। चाहे बेशक काम करदा हो, दारू की निरी ए बास आवै सै, कोई धोरै बैठ जाएगा तो नू कहेगा पक्का बेवड़ा सै। पी रहा है। चलो ठीक सै माँ। हाँ। कोई बात कोनी, कह लो। पूजा, तेरी भाभी कड़ै है? भाभी होणी कित थी, वा बैठी है हवाई महल में। हवाई महल? हाँ, हाँ, रे कड़ै सोचण लाग रहे सै तू, वा छात पे बैठी सै। तेरी बाट देखण लाग रही है, जा। कद उसका ठेकेदार आओगा, कद वा अपनी सारी बताओगी, कद यो सुनेगा। यही काम सै, और तो किमे काम कोन्या। देखिए, वाह भाई वाह, के सोची थी अर के निकड़्या। देख, खोदा पहाड़ निकली चुहिया, वो काम हो रहा मेरे गेली तो। और की तो बात माँ नू ही चालती रहेगी। अर क्यों टेंशन ले है तू? तन्ने टेंशन थोड़ी सै ना, मैं अपना ख्याल रखूँ। तो ठीक सै, तम रोटी राटी टाइम पे खा लिए। ठीक। आ गए थम? के बात है, किस तरह टेंशन में बैठी है? टेंशन तो के, माँ का फोन आया था, बात करूँ थी। ठीक सै? हाँ, मम्मी तो ठीक सै। क्यों, इबे आए हो के थम? बस इब आके बैठे हूँ। अच्छा। वो नीचे वो लेक्चर बाजी देण लागी माँ। इनका भी रोज का काम हो गया यार। अर रोज मेरी बाट देखते पाओगे बेरा ना। थारी के बाट देखै है? वे तो उनका तो काम ए यो है सब दिन का। थम घर तै लिकड़ो हो ना, पूरा दिन मेरे पीछे लगी रहे। कदे मेरे गाम का जिक्रा, कदे तन्ने यो काम ना करया, तन्ने यो ढंग तै काम ना करया, चाह कोनी बणाई तन्ने सही। के करूँ, मैं तो परेशान हो रही हूँ। तो जित्तू वाली बहू कोनी करे काम किमे भी? वा चापलूस सै माँ की, अर कती काम कोनी लगावै हाथ। करा तो कोनी, थोड़ी बहुत चापलूसी तैं भी कर लिया कर, तन्ने के अपना टाइम काढणा हो है। टाइम काढणा हो, मेरे पे कोनी हो। मैं तो जिसी सूं ना उसी दिखूंगी। अर नू बताओ, इतना ही घर उसका है, इतना ही घर मेरा है, अर काम करवा दे तो के जोर पड़ जाए उसका? मिल के काम हो जाए तो सही हो जाए। मन्ने तेरी टेंशन जो है, मैं ठेके बैठूं जरूर हूँ, मेरे मन में नू रही जा है कि यार बेरा कोनी उसके लेके बन रही होगी। सारा दिन घर का भी, प्लाट का भी। सारा काम करना पड़े है। ना जाऊँ ना मैं प्लाट में, अपना गऊ है ना, पूरे दिन गां में बंधी रहे है, मन्ने संभालनी पड़े जाके ना। घास घूस भी लेंदी होगी? घास ल्याऊँ सूं, और कौन ल्यावे? पूजा नू ना भेजे, अक स्याणी छोरी है, मत कोई भेजूं, मेरी ना एकली। पूजा तो एकली भेजी भी कोन जा। वही तो, उस तै कही भी ना जा। कोई बात कोनी, अगली बार है ना मेरी ठेका बनूंगा था, तेरे 1000 रुपये बढ़ा दूंगा। तुम बुरा ना मानो तो एक बात कहूँ थारे तै? ते गाम जाण की कही है ना, मैं परेशान हो जा तेरे बिना। तन्ने बेरा मेरे टुक्का की सलाह कोनी बैठेगी अड़े। गाम जाने की बात कोनी करती। तो? मैं नू कहूँ, जो तुम ठेका पे लाग रहे हो ना, यो काम छोड़ दो ना तुम, यो बढ़िया काम कोनी। तो यार मैं के करूँ फिर, और काम सै कोनी फिलहाल, कोई मिल जाएगा तो छोड़ भी दूंगा। यो अपना खेत का ही सही है, खेत का कर लिया करो ना। वो खेत में के बताऊं तन्ने यार, खेत वाली तो। चल छोड़ इन बातां तू, जितना चल रहा है इतना गाडा गुडा हूँ हाँ ठेके पे, और अगर तन्ने परेशानी हो ना तो मैं छोड़ दूंगा यो काम। परेशानी तो या ही है, मैं देखो थारे ताने मारे है ना ये, मेरे पे सहन कोनी होवे। अक आगे ठेकेदार, आगे नू ही पीण लग गया होगा, तो किसी किसी बात करे थारे ते ये। अगर तन्ने मेरा ठेका आला काम बुरा लगता हो ना, तो मैं छोड़ दूंगा और मैं खेत में काम करने लग जाऊंगा। ठीक? चल, ठीक है, तो एक काम करो, मैं रोटी बनाऊँ थारे खातर, थम नहा ल्यो इतने। चल, ठीक सै। चल। चल, अरे इनकी बात की परवाह ना करया कर, ये नुए सै। बात की परवाह तो कोनी करती, अगर नू करेगी तो मैं तो मर ही जाऊंगी। हट, मैं बैठा रह, मैं किसके सहारे लागूंगा? ले भाई, बढ़िया काम हो गया। कपास की भी चुगाई चाल पड़ी, अपने यो बाजरे आला काम भी हो गया। लेकिन रोला एक सै ना, राकेश खसम बन गया ना। ये पहले तो के था, 10 बोरी होंदी, तीन चार बोरी आराम तै अपने डिगा देंदे, लेकिन ईब वो एक दाना भी कोनी लेण दे। यो तो पहले उड़े ठेके पे था ना, उड़े ही बढ़िया था। पूजा। हाँ भाभी। थमने दिखता कोनी, ये पोचा मारण लाग रही हूँ, ले थम चप्पलां तै बड़ गई। फिर के हो गया भाभी, आड़े आड़े पैर चपी मार दे दोबारा, इसमें जोर वाला काम तो सै कोनी कोई। जोर कोनी पड़ता, और काम मन्ने थोड़ा पूजा इसी बात करण लाग रही थम। ओहो, काम में तो टूटी रह है, वा ज्योति लागी रह सारा दिन काम का, तू के करे भाभी? तो 5 मिनट में तो कुछ कोनी होंदा, सूख जांदा चिचड़े जांदे, के काम चाहो। क्या हो गया? देखिए भाभी, मन्ने देख्या कोनी, पोचा मारे मैं चल गई, पैर छप गई। तो फिर क्या हो गया, चली गई तो दोबारा मार लेगी। और तू के लाग रही सै कहण ने? तन्ने नु बेरा है, राजकुमारी की ढाल पाली सै या माँ ने। फिर मैंने इसी कोई गलत बात कोनी कही, तो सूख जांदा तो चली जांदी थोड़ी देर में। तो फिर तेरे के हाथ कट गे, दोबारा मार ले पोचा। बार बार मैं पोचा ना लगा कर, और काम भी भतेरा मन्ने। क्यों? या देही ले रिया कड़े जाओगी? काम में यूज करेगी तो कम तै कम हल्की होवेगी, या फूलती आन लाग रही। देही तो थारी भी हो रही इसी। फालतू ना बोले, अपनी लिमिट में रह के बात करिए। भाभी, रुक मैं भूल जाऊंगी। इसने तो मेरी माँ समझावेगी। माँ ए! इसमें माँ की क्या बात हो गई? ना। माँ का फिर पारा हाई होगा, इसने धरेगी। क्या हो गया? देखिए माँ, मैं भीतर जाऊं थी, पैर छप गई, मेरे भाभी मन्ने छो में आवे है। माँ, मैंने किस तक की बात कह दी? नुए कही है, थोड़ी देर में क्यों कह दी? आज तक किसी की हिम्मत कोनी है जो इस तक की मैं कहवे। अर तेरी इतनी हिम्मत होगी, इन हाथां का तेरा के बिगड़ रहा है? दोबारा मार लेती पोचा यो, के टूटे थे तेरे हाथ, हैं? माँ, पोचा के बार बार में लागा करे। माँ। एक तो ना, इस जबान ने निकली डाट ले, मेरे सामने ना लड़ाया कर इसने, कि मैं कह दे, जब बस जबान लड़ान लग जाए है, या भी तो बहू होगी, या कोनी बोलती मेरे सामने। माँ, या तो मन्ने भी नु कहा है, बोला खा खा के न ठेला सी हो रही है, काम कोनी करती। के बात है? मन्ने कद कही रात या बात, पूजा? खा खा के हो रही है। कही है माँ। तेरा बाप दे के जा सै क्यूकर, बोरी गेर के जा है वो, हैं? म्हारी जमीन सै, उसकी फसल आवे है, ना कि थारे घर के गेर के जाड़ा जो उसकी खां तो इतनी सुनान लाग रही है। माँ, एक आधी बात थारी सुन सकूं, इसकी कोन सुन सकूं, ठीक है? बराबर नहीं है मेरी। डट जा, कड़ै सुना तू मेरी। सामी जबान लड़ान लाग रही कुत्ते की ढाल, ऊपर तै नू और कह थारी सुन सकूं मैं। बात सुन, गुलाम होगा तेरा राकेश, हम कोन्या। अर इस घर में इस तै नहीं, जे किसे और तै भी किमे कह दिए तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। घेटी में गूंठा दे दूंगी तेरा, कड़ै स्याणी बणै तू। के बात माँ, छोटी सी बात की तुम पाट बना लिया। हाँ, छोटी सी बात थी ना, फिर दोबारा मार लिया पोचा, बात उड़े ना खत्म हो जा। पर तन्ने तू बतानी ना, रबड़ की ढाल नू खींच के और बड्डी करनी। अर माँ, किसे की कोन सुनदी या, सारा का सर के ऊपर का जा है। सुन लेगी, जिब पड़ेगी ना इसके लोथां की, जिब अपना आप सुनने लग जाएगी। माँ, मार दिए तो कोने, मार दे तो इसकी अकल ठिकाणा आ जाए, फिर तो या बोले ही कोन्या। ये ना, थोड़े बहुत ये चौंचलेबाजी मेरे तै कोनी होती। और जिस दिन मैं मारूंगी ना, तो जान तै ही मर जाएगी या। और मैं अपने हाथां तै यो पाप करना कोनी चाहती। माँ, ये तो प्लाट का करके आई हूँ, प्लाट का आंदे साथ ये मैं घर का करण लाग रही हूँ। और जीजी है, जीजी काम का हाथ लगांदी कोनी। क्यों? मैं भी इस घर की बहू होंगी। फिर बहू सै तो काम करण का भी फर्ज तेरा ही है। इतना समझा पड़ा अपने इस घर की बहू, तो काम कर देने क्यों मौत पड़ा है तेरा? माँ, मैं किसे काम ना नाटू हूँ। नाटदी भी कोन्या और सुना भी दिया है, तेरे तो दोनों काम हो रहे हैं। बना है भली या। काम ना नाटदी भी कोनी माँ। खोल के बात सुन ले मेरी, आज तो ये शिकायत मिल गई है मन्ने। आगे तै जे मन्ने इतनी सी भी किमे बात पागी ना, तो सीधा ना जान तै ही मारूंगी, सुनाऊं कोन्या। या रोज की भसड़बाजी मेरे तै कोन्या होवे। आई समझ में? अपनी औकात में रह ले, जो तेरी औकात है। चले। ठा ले भी पोचा। आ ढंग तै मार दी इसने दोबारा तै। किमे कोनी कह तेरा, घणी देही ले रही सै। आजा। बोले नीचे ना, ठा ले इसने। जब मैं कहा तो सुन दिया कोन्या। हाँ, इस फोन में बड़ी रही है। हैं? के हो गया? साट तो मन्ने मिला दी, किमे सानी सुनी और भेज दे इनते। मेरे बस की कोनी। और देख, मैं तेरे के लागे ना, वो बहुत है। उरने हो ले, इसका तला बड़न लाग रहा है। थोड़ी परन हो ले तू, जब मैं तेरा नहीं। मेरी बात सुन, आड़े दिखावटी खातर कोनी ल्यांदा, किमे कर लिया कर। मैं तेरे तै पहले ही कही थी, मेरे बस की ना ये डांगर ढोर संभालन का। अरे तो एक दो ही तो काम बताऊं तेरे तै, के सारे करवाऊं हूँ? मेरे पे कोनी होंदा, मेरे कड़ में दर्द सै। अर नू बता, देख, मेरे कपड़े ना सारे पुराने हो गए, अर मन्ने चार पांच जोड़ी सूट दुआ ले। अच्छा, सूट भी मैं दुआ के ल्याऊं? मेरे तै ना कहा कर, तेरे तै कै बै कह ली, मैं किमे कमाऊं हूँ के? मतलब, तेरे तै ना कहूँ तो और किस तै कहूँ फिर? माँ तै कहा कर, अपने घर में तन्ने बेरा माँ की सरकार है। ना बाबा ना, मैं नहीं कह सकती माँ तै। अर माँ तै कह दी ना तो के बेरा कुण सा टाइम पारा चढ़ाए पाओगी। अर वो भी, उसका तो बीपी हाई रही जा सै। अर कह्या करै वो दांदला खसम का, ना तो हंसदा का बेरा, ना रोंदा का। लुगाई, तेरा नहीं बेरा पट्टे, तू मेरी माँ की बड़ाई करे है, बुराई करे है? सौ बातां की एक बात सै, बातां रोले ना रोला, नू बता दे सीधा सीधा, सूट दुआओगा कि नहीं? सूट तन्ने एक कोनी, कई मिलेंगे, और वो भी माँ दुआओगी, बस तू मेरा प्लान देख। प्लान मतलब? अरे आ जा, तो पानी पाछे प्यावांगे। नू बता ना के बात सै? दिमाग खराब कर रख्या है रोज के रोज। एक तो ना गली में जुलूस काढदा ना चाले, बुरा राह हो गया तन्ने। हाँ, जुलूस भी मैं काढूं सूं, हैं? जुलूस भी मैं काढूं, मैं अपना घर चली जाऊंगी। तमाशा बना रख्या रोज के रोज। बता दी तेरे तै। फालतू ना बोले। फालतू ना बोलो, वो भी मैं बोलने लाग रही हूँ। ए डटेगी, के हो गया? क्यों जोर जोर तै बोलण लाग रहे सो? क्यों लोगां ने तमाशे दिखाओ तम? के माँ, इसकी डिमांड पूरी हो सै? ओहो, मन्ने तो ताजमहल बनवा लिया और बनवा दिया तन्ने। के हो गया भाभी, क्यां तै लड़न लाग रहे हो तम? अपने भाई ने पूछ ले। ए भगवान, वो उसने कहा, वो उसने कहा, जो बात है वो बता दियो ने। सूट मांगे, सूट नए नए, रोज के रोज। रोज के रोज कितने के लेके दे दिए, नू बता दे ने। ये चार पत्ती की नहीं है ना, पहरे हांडे जाऊं हूँ। बता। तो के हो गया, के सूटां पर रोला मचा राख्या सै? माँ, तू एक बात बता, इब करवा चौथ आण लाग रहा, के मैं सूट लेण तै भी गई? तो बेटा, कौन मना करै सै तन्ने सूटां तै? यो करण लाग रहा, अपने बेटे ने पूछ ना। रुक जा तू। करवा चौथ पर तो सूट ल्याया करै। हाँ, ठीक कह है भाभी। हाँ, सीख ले किमे। ए, डट जाओ। ए, तो तमने यो कांस ना करो, रोला ना मचाओ ना। माँ, दूर की दूर है ना, गली में इसा जुलूस काढता ले आयो आदमी, सारे तमाशा देखण लाग रहे थे उड़ै। तू समझदार सै, बालक कोनी रह रहा इब। काल ने बालकां आला खुद हो जाएगा। अरे हरकतां करै इसी। तो मानना कोनी माँ। ठीक सै, मान राखी है, घणा रोला करण की जरूरत ना है। रही सूटां की बात, मैं दुआ ल्याऊंगी, छोड़ इसने। बस राजी, जे किमे भी काम हो, सूट लेणा हो और किमे लेणा हो ना, अपने माँ तै कहा कर, मेरे सिर पर मत चल, चल, तेरे तै कहंदी भी कोनी मैं बागत है। ठीक सै, इसने छोड़, इतने जोर तै ना बोले ना, सही कहे हो, किमे चीज की जरूरत हो, सूट हो, किमे भी ल्याणा हो, मेरे तै बता दिया कर, इस तै कहण की कोई जरूरत कोनी। माँ, मन्ने कह दी थी, मका सारी जिम्मेवारी माँ ने ले राखी, क्यों भड़क ले रही, माँ ने बताया कर। बस, घणा ज्ञानी ना बणा तू भी, जाणू सूं मैं तन्ने। आई समझ में तेरे? काम कर ले अपना, जा। ठीक सै। मना ले उसने, रुसा दी वा तन्ने। बेरा नी माँ, बालकां की ढाल लड़ी जांगे दोनों जने। ना ए, कदे कदे तो इनका रोला देख के ना दिमाग खराब हो जाए मेरा भी। सुणै के, बता मेरा कमाल। हाँ। जो प्लान बताई थी वो सक्सेस होया कि ना होया? बिल्कुल। और थमने तो एक सूट की कही थी, ये तो जितने मांगोगे उतने आएंगे, मान गई मैं तो थम। ए बावली, जीतू कह दिया करें। हाँ, तो मन्ने भी ज्योति कह दिया करें, हल्का में ना लाइए। बेरा ना के करके मानेंगे ये, जब इसने भी बेरा है ज्योति ने भी मैं सारा किमे दुआ दूंगी फिर। माँ। हाँ। एक साड़ी मेरे खातिर मंगा दियो तो। क्यों, के करेगी? माँ, कह थी ज्योति, करवा चौथ आ रहा है, मैं ही बांध लूंगी। है, कोई जरूरी कोन्या। धरी सै ना भीतर, उनने धो के प्रेस कर लिए थोड़ा बहुत अर पहर लिए। माँ, मन्ने कई बार बांध ली साड़ी। फिर बांध ली तो किमे ना घस्या उनका, कई बारी बांध ली। काम धंधा किमे करणा कोन्या, अर इसने ल्या दो नई नई साड़ियाँ। देख ले माँ, किमे चीज ल्याण की होगी ना, उसकी तो उसकी बराबरी कर लेगी, काम की बराबरी कोन करती तू। नू कोन कहंदी, वा उतना करै तो मैं भी इतना ही करूंगी। वो क्यां तै कर ले, वो क्यां ना दिखै इसने। माँ, सारा घर का काम तो मैं ही करूँ हूँ, ज्योति कद हाथ लगावे है? के बात, के कहणा चाहवै सै तू, हैं? किमे घणी ना बोलै है के? के तेरी माँ ने यो ही सिखाया था भी अपनी सासू को सामी सामी जवाब दिए? जो माँ, हम सीधे नू कहण लाग जाए, तेरी माँ ने यो ही सिखाया है कि, यो ही सिखाया है कि। इब ना हाथ उठाण पे मजबूर करै मन्ने, नहीं तो देख लिए फिर। वो काम पड़्या है, वो काम कर ले, नहीं तो इसी पहराऊंगी नई साड़ी तन्ने, बना दूंगी मैं मालणी। आई बड्डी, इसने ल्या द्यो, या करेगी न्याल। मन्ने एक आंख ना सुहांदी, तन्ने ल्या के दूंगी। देख माँ, के सुथरा मुंह लेकर आई, अब मेरे खातिर भी ल्या दे माँ साड़ी। पर सारी कमी तो इसकी, राकेश की है ना, किमे समझा बुझा के राखदा कोन्या। बेटा तो मेरा सै पर करूँ के? भाई ने सर पर बिठा रखी माँ या। सही कहण लाग रही है। तेरे सामी। कितना किमे समझा लियो उसने, असल गुलाम हो रहा है इसका। बेरा ना के इसकी हाँ हजूरी करदा रह है, इस वास्ते ना मन्ने वो आँख ना सुहांदा। माँ, उसने कदे लुगाई तो देखी कोनी, उसका मुश्किल तै ब्याह होया है, गुलाम तो बनाएगा लुगाई का। बनन दे, मन्ने के करना सै। तू जा, जा, उसने कह दे एक गिलास जूस का बना देगी मेरे खातर। कौन से ने कहना माँ, भारती ने, मेरी भाभी ज्योति ने? पागल हो रही है के? ज्योति ने क्यां खातर कहना सै? इस टिंगर ने पहला ही बार रुसा दी, भारती ने कह दिए बना देगी। ठीक सै माँ, कहूँ। जा। अंकल जी, सोए करना है? हाँ, राम राम जी। हाँ, राम राम, राम राम। ले भाई, तेरे भाई ने सामान दिया है, मैं फौज में गेली हूँ, छुट्टी आया था, प्रहलादगढ़ गाम का सूं। ठीक है, अरे मैं संभाल लिए, बाकी मैं रक्षाबंधन का भी पैसे भेज सकूँ, भेजा है। ठीक। अरे मैं अपना भाई गाँव संभालिए, तो मैं आन कोनी पाया है। ठीक। ठीक सै, हाँ, भाई का फोन आ लिया था। अच्छा। अक बेबे किसे ने भेजूंगा। चलो। हाँ, अब चाय पी लियो, आ जाओ। बस जी, ये तो पड़ोसी गाँव में प्रहलादगढ़ सै, दूर कोनी। ठीक बात। ठीक। ठीक, मुझे ले भाई। यू के चक्कर है? अच्छा, या बात है। माँ का बाहर जान दे और बेबे के तो आदमी का लारा ए ना टूटता। कोई ना, आज खैर नहीं है तेरी, आण दे माँ ने, देखूंगी तन्ने भी कितनी सूधी बनेगी। वो तो घणी सूधी बनी जा, जणु मेरे वर्गा तो कोई कोन्या। देखिए कितनी सूधी बनेगी आप। सूधी मैं बनन कोन्या दूं ना, इसे की थोड़ी चालेगी। या महारानी बुलाओगी अड़े किसे किसे ने, हैं? बेइज्जती करवानी सै हमने। झोला दे के गया माँ, बेरा ना के। देखूंगी मैं तो जाके, देखी। इसने तो मैं बताऊंगी ना आज, किसने कुकर बुलाया करा है, किस सै वा महारानी। हाँ, नू बता, कौन आया था गेल ते घर ने? अच्छा, वो के माँ, वो तो मेरे भाई ने। ओ, देख, बताऊं तो ना, हैं? ये काम रह रहे सै बाकी, बेशरम, बेहया, कि मैं तो सोच लेंदी खुद के बारे में नहीं, म्हारे घर की इज्जत के बारे में सोच लेंदी। इज्जत? हाँ। किस बात की करे माँ तू बात? और नू तो देख ले माँ, भाई का नाम ने बदनाम करन लाग रही है, भाई की हेट लेके ने। भाई फंस गई तो भाई का नाम ले दिया, नहीं तो सही है, अपना चल रही थी। बोलण के लाग रही हो थम? के बात होगी नू तो बता दे माँ। बात या सै, मेरे घर तै निकल दे, जब नू देख ले भी घर ने कोई सा भी कोन्या, जब अपने यारां ने बुलाओगी के? के बात करन लाग रही हो माँ? मेरी बात समझ में ना आई। हमने देख ले, जागता ने पगा के सुआन लाग रही तू। माँ, इस घर की इज्जत सूं मैं, नू समझ ले तू। तू इज्जत मानदी तो कोन्या, इतनी इज्जत मानना हर तो उसने घरा कोनी बुलावा रे। हमारी इज्जत उड़ाण पे फिर रही है तू। मैं तो नू बूझा करूँ बात में, पहले कौन आया था, कौन नहीं आया था। के बूझ लियो जी, हमने बेरा है, देखनी है ना, अपनी आंखें से देखा है। यही कमी रही थी के? हाँ, तो किसने बताई है? किसने बताई? हमने बेरा पट गया इस बात का। मेरे ताई तो काले चोर ने बताई, पर तू बता ने, सीता सावित्री, यही कमी रह रही थी के? माँ, एक तो नीची आवाज तै बात कर, कोई सुनता होगा ना। अच्छा, मेरे तो जबान लड़ा रहा है। नीची आवाज में बात कर, ये भी नीची आवाज में बात करूं, नीची आवाज में बात करी, जिब तो तेरी वो होगी ना, हैं? भी मन्ने कि मैं कहते कोन्या, पर मैं सारी चीज बर्दाश्त कर सकूं हूँ, पर संतोष या बर्दाश्त कोन करे कि उसकी घर की इज्जत नू नीलाम होंदी हांडै। आई समझ में तेरे? बेशरम कड़े की। कोई बात कोन्या, ये नू कोन्या माने। आन दे आज राकेश ने, उसे तो बात करूंगी, उसे तो बताऊंगी सारी कि मैं तेरी हरकतां, तेरे घर ते बाहर जांदे क्या हुआ इस घर में। आंख्या में थोड़ी बहुत भी शर्म हो, एक तो गलती कर रही और ऊपर तै अपना पे टाड टाड पड़ा है। खड़ी हो ले उरे, हो खड़ी। अड़े भी चरित्र खिंडा के और दिखाओ सै, फंडन गारी। इसका ना सारा किमे ना हुक्का पानी बंद करना पड़ेगा मन्ने। जिब अकल ठिकाने आओगी, नहीं दूंगी ना चार दिन रोटी इससे, जिब अपना आप समझ जाएगी। राकेश। हाँ। अड़े खेत में लगे रही है तू, और घरे तेरी बन्नो के गुल खिलान लाग रही, बेरा सै तन्ने किमे? मेरी बन्नो? हाँ। के करण लगी? अच्छा, देख के भोला बनन लाग रहा सै। अपना यारां ने बुलावे सै घर ने, वा यारां ने। के उल्टी बात करे है माँ? अच्छा, तन्ने तो उल्टी लगेगी ना, तेरे तो नू हो रही होगी, माँ के सुहान कोने होती ना, किसे ने अपनी आंख्या देखी है, आई समझ में? वा ये उल्टे काम करे है। हे भगवान। अरे माँ, और तो सारी सहन हो जाया करती, थम काम खातर करया करते, ये लांछन लगाण लगे, कोई दुश्मनी सै के थमने? मन्ने कोई दुश्मनी कोन्या, मानू सूं, मैं उसने सुनाऊं हूँ, पर ये चीज बर्दाश्त कोन्या कर सकती मैं कत्ते भी। के म्हारे कोई घर की इज्जत पे आंख हाथ मारे, आई समझ में? आंख उठा के देखे कोई। किसने देखा भाई? अच्छा, ज्योति ने अपनी आंख्या देखा है, जो वो घर ने बुलाया और बड़ा बैग दे के गया है, ना माने तो घर जाके देख लिए। विश्वास तो कोनी हुंदा माँ इस बात पे। हाँ, या आंख्या पर जो विश्वास की पट्टी बंध रही है ना, इसने हटा के और फिर ठंडे दिमाग तै सोच के देख, तेरी माँ गलत कहवे के सही कह है। मैं काम के बारे में कह सकूं हूँ, सारी बात कह सकूं हूँ, पर इस बारे में झूठ नहीं बोल सकती यार, तन्ने भी दाऊ बेरा है। मैं सारी चीज बर्दाश्त कर सकूं हूँ, इज्जत कमाई सै और कुछ कोन्या। अर वो इज्जत का बट्टा लाण लाग रही है। अरे तेरे बाबू का कितना नाम था पूरे गाम में, अर तन्ने के काम कर रख्या सै भाइयो? मेरी बात सुन, मन्ने वो 71 लाख तो नहीं चाहिए इब। इब देख ले के करना है अर के नहीं, तेरे पे छोड़ दी मन्ने। मेरा जी तो इसा करे था ना, गुद्दी पकड़ के इब्बे घर ते बाहर काढूं। ये पाओगी कड़े रै वा, देखनी पड़ेगी पहले तो। पाणी कित सै? ओड़े बैठी रे प्लाट में, और कित जा थी? प्लाट में? हाँ, तो काम तो करेगी डंग डोरी का। चल। और उसकी माँ थोड़ी आओगी। चल, मैं देखूंगा। बताण लाग रही हूँ, समझा दिए उसने, नहीं तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा। की सुणन लग रहा हूँ मैं? हैं? ये गुल खिला हो तू? शर्म कर थोड़ी बहुत, इज्जत का कति भी ख्याल कोनी तन्ने मेरा। बोलिए बहुत, ये मेरी सुनोगे? के बाकी रह गया सुनान खातर? अच्छा तो सुना दे। थम बता दो फिर के बात है, के सुण के आए हो तम? ये काम करया करेंगे, हैं? मैं खेत में पड़्या अर तू गुलछर्रे उड़ावे। अरे कौन था वो आदमी? न्यू बताओ, थारे घर के तो कहने लाग गए थे, अर थम भी कहने लाग गए, हैं? अर इतना बड़ा काम मैं कर दूंगी? तन्ने मेरा विश्वास तोड़ दिया। मैं विश्वास तोड़ दूंगी? थमें लागू हूँ। और रही बात उस आदमी की, हाँ। वो आदमी कौन था? मेरे भाई का फोन आया था, मेरे भाई के धोरे लाग रहा वो फौज में, वो छुट्टी आया था, मेरे भाई ने सामान भेजा था और कुछ रुपये भेजे थे। पूरी बात पहले सुना करो। फिर तन्ने माँ तै बताई कोनी? माँ तै बताऊं, माँ मेरी बात सुने चाहिए ना। बताण तो मैं बहुत आई, चाली थी बताण खातर तो, लेकिन सुणी ए कोनी थारी माँ ने मेरी बात। अच्छा, या बात थी। गलती होगी मेरे पे, मन्ने माफ कर दे। अरे मन्ने हाथ धो लिए है, इब तो कोई ना कोई समाधान मन्ने ही करना पड़ेगा, तोड़ ए करना पड़ेगा किसी बात का इब तो। चल घर ने, लेके छोड़, आजा। हाय माँ, भाई ने सही हाड़ तोड़े होंगे उसके, है ना? और नहीं तो, और बड़ी बात हो जाए, उसके लार रड़ा होगा के वो? रहण दे ना माँ, वो तो दिखा जिसे हाड़ तोड़े होंगे। ए, डट जा, पहला किमे और बात थी, इब बात इज्जत पे है, आई समझ में? हाँ। जे तू इसे काम करती होवे, जीतू ने बताऊं, वो तन्ने नू ही बख्श देगा। इतने लाड प्यार लड़ावे है ना, वो किते और जाके पड़ेंगे। माँ, के कहण लाग रही? मतलब तू मन्ने भी उसके गेले शामिल करण लाग रही है? उसके गेली कोनी शामिल करदी। तो एक तो फिर? आवाज नीची करके बात कर। मैं तन्ने नू कहूँ सूं, समझाण लाग रही हूँ। जिब बात इज्जत पे आ जाए है ना, तो लोग कोई समाई कोन्या खावे। आई समझ में? मारण ताई डुल जा है। मन्ने ना लगता वो, उसने इसा कुछ करया होगा। और मैं तो जिद मानूंगी, जिद म्हारा आगे धरेगा ओले सोले दो चार। अच्छा, तम स्वाद लियो नू है? हाँ। सारी समझू मैं। बालक कोन्या, इतने थारे लाड लड़ाओ ना, उसका नाजायज फायदा ना उठाओ ना। हाँ, ये तो हर घर में होया करे, ठीक है? फिर हर घर में होए, इस घर की इज्जत पे बात आ रही है, तम स्वाद लेने की सोचो हो। माँ। मैं चुप बताण लाग रही हूँ ना तेरे ते, चुप हो जा जरा। ले, वो आगे सुन ली। हाँ, आगे के सुन लियो, सारा की सुन ली मन्ने तो। फिर माँ, हाथ पे क्या मत छो मोड़। चुप हो जा, उल्टा हाथ क्या होगी? बेरा नहीं सा के घोल के प्या दिया इतने दिन। हाँ, समझा दी होगी दाऊ या, मन्ने जो बताई है ना, वो दाऊ समझाई होगी या। के नू लिया है इसने बुला चुपड़ा के, मेरे घर में ये काम कोन्या चाले, मेरा घर सै यो घर स्वर्ग ते भी पवित्र। आई समझ में? अड़ै मन्ने रंडी खाना कोन खोल रख्या जो इसे काम करेगी या। मैं तो खड़ी भी ना हूँ इसके धोरे। माँ, मेरी बात सुन। हाँ, बोल, सुना दे। मन्ने झूठ सच का सारा बेरा पाट लिया। के बेरा पाट गया तन्ने? हैं? या बदचलन कोन्या, अर थम इसने बदचलन साबित करना चाहो। अच्छा, साबित करना चाहूँ सूं। हाँ। तन्ने इसकी बातां पर विश्वास है? तेरी माँ ने 9 महीने कोख में रख्या, पाल पोस के और जोड़ कर दिया, ब्याह दिया, थ्या दिया, तन्ने उसकी बातां पर विश्वास कोनी, या काल की आईडी पे भरोसा है तन्ने? अरे विश्वास तो करे है, हमेशा करे है माँ तेरे पे मन्ने। कद कर लिया तन्ने? एक मैं तेरे ते बताण लाग रही हूँ, तन्ने मेरी तो मानी कोन्या। अरे इसने साची झूठ कही उस पे मान ली। माँ, थोड़ी देर पहले के कहूँ थी मैं? चुप हो जा, बात करण लाग रही सूं ना। मन्ने तो चुप करे देगी, चुप करनी है ना कोनी करती। इब देख, बताण लाग रही सूं मैं, घणी होगी है, मेरे इम्तिहान का सबर ना लेना तम। मैं जितना सबर करूँ उतना तम घणा वो करो हो। मेरी बात सुन माँ। जिस बात में आना चाहिए ना उस बात में। हाँ तो आण लाग रही हूँ। ठीक। माँ समझा दे ठीक से। बोल भाई। मेरी बात सुन। सुना। या बिल्कुल साफ सै करेक्टर की, इसका किते दाग कोन लग रहा। ओ। और ठीक सै जो आया था ना, वो इसके भाई के लिए नौकरी करे है फौज में। हाँ, भाई के लिए नौकरी करे है, कुंवारे तै के उसने बात कर दी पाओगी, घर तो आणा जाणा होगा, तो वही मान लो ब्याह दी थी, अड़ा आगी तो वो अड़ा आ गया। अरे भाई, उसका भाई का दोस्त था तो भीतर भी आ सका था, वो गेट पर तो उल्टा क्यों गया? देखे छोरी की कतर कतर जुबान चाल रहा है। तो ठीक चाल रहा है। गलत के कहण लाग रही है? अपनी बहू ने पूछ ना फेर। माँ तै ना बूझो, माँ ने वो आदमी देख्या था अर कौन बताओ था? मैं तो देख लियूं ना तो दोनों को उड़े गोली मार दियूं। अर या ही तो रहगी ना कसर भी, मैं घरां कोनी थी। बिना देखे क्या का भरोसा करे है? किसी ने तो देख्या होगा। किसी ने देख्या हो, हमने बेरा है जिसने देख्या है। बस फिर वो झूठ बोला है? कहने का मतलब के है? पाओगी पतंगी जल्दी, होली जल्दी पाओगी उसकी नजरां में। बस। तन्ने भरोसा करना है आंख मीच के। बात सुन मेरी, के कहना चाहो तू, साफ सपट शब्दां में बता मने। मैं नू कहना चाहूँ हूँ, तू घर में भेदभाव करे है माँ। जाहिर सी बात है, दो बहू सै, दोनों ने सही ढंग तै रखने। अगर गुस्सा करे दोनों आप करें। सुन ले तेरा लाल की बात। मन्ने सुन राखी सै, सुनने लाग रही हूँ, बीच में फंस ना अड़ो। मन्ने किते ठा के ल्याई थी? इतना भेदभाव क्या का भाई? क्या का भेदभाव कर दिया तने? हैं? तेरा किमी काम कोनी करता तो, के कोनी करता? तू अपना ठेके पे लग गया था, उतना खेत कार उसने संभाला था, के कोनी करया उसने? हैं? के कोनी करया, मन्ने नू बता दे ना। उसकी तो जुत्ती की भी रीस ना कर सकते तुम। म्हारे पर तो है कोनी रीस। हर तो कड़ा हुआ है। जे किमे कह दिया हाँ, तो तेरे वाह हो जा है, तेरे तो इसके बाद साची लग गए है ना। अरे जिब खेत में काम करे करदा, तन्ने भी बेरा सै भी नुकसान होया करदा, तो मैं उसे बात पे कही, बगैर फालतू मैंने तेरे तै किस दिन कही, नू बता, हैं? तेरे तै स्कूल ना भेजा हो तो बता, उस तै किमे फालतू ले दे तो बता, लत्ते ले आई दोनों के बराबर ले आई हूँ, हर चीज में बराबर रखे, के फर्क कर दिया मैंने? अरे तन्ने इस मुंह तै कहंदे शर्म भी कोनी आई? के शर्म आवे थी मन्ने? सारी चीज मतलब हम दोनों भाई बराबर रखे। हाँ, बराबर रखे सै। बहुत बढ़िया भाई। यो सिर्फ तेरे ब्याह पाछे जब तू इसकी मानन लग गया है ना, तू इसकी मानेगा, तो मन्ने भी थोड़ा बदलना पड़ेगा ना। अवे जिसी रुख तो होवेगी। मन्ने कदे गौर कोनी करी माँ, ब्याह तै पहले। ब्याह के बाद मन्ने गौर होण लगी कि हाँ, मेरे गेल्या के होण लग रहा है। मन्ने भी है ना, तेरे ब्याह तै पहले सब किमे सही था, पर जिस दिन तै या ब्याह के इस घर में आई ना, तू इसका गुलाम बन के रह लिया। इसकी हाँ हजूरी, इसने दिन कह दिया तो दिन, रात कह दी तो रात। या बात कोनी माँ, यो थोड़ा थारा बहम सै। अगर ये मेरे तै कोई सच्ची बात कहे, अच्छी कहे, मेरे फायदे की कहे, माननी पड़ेगी मन्ने। हाँ, हाँ, फेर लेके आ रहे हैं, मानेगा। माँ कौन होवे सै? अरे माँ तो नू ही सै, जो खुद आले में सो के तन्ने सूखे में सुआया, आधी आधी रात ने तू रोया करदा, चुप राख्या करदी, वो किम्मे मैटर कोन्या करता बेटा, या ही मैटर करे सारा किम्मे। इब तू है ना देख, घणा वो बात बधाण तै कोई फायदा कोनी, घणी गाय तो गार होवे सै। तू के कहना चाहवे है, के चाहवे है, वो बता दे मन्ने। मैं नू कहना चाहूँ माँ, मन्ने नू लागे है, ना तो थम सुधरो। अच्छा। थम थारी हरकतां पर रहोगे। अच्छा। ठीक सै? हाँ। और जिसकी इस घर में चाल नहीं, उसकी चाल रही है। तू आगे बोल। चुप हो जा, मन्ने इसकी बात सुणन दे। आगे बोल। ठीक है। हाँ। मेरा यो फैसला है कि मैं न्यारा होना चाहूँ। तू न्यारा होना चाहवे है? अपनी माँ तै न्यारा होगा तू? अरे इस लुगाई खातर। हे, मेरी बात सुन ले कान खोल के, जो ये तेरे पट्टी बंध रही है ना, ये एक दिन हटेगी ना, उतने या लुगाई भी तन्ने आधे रास्ते में छोड़ के चली जाएगी, फिर रोंदा आइए अपनी माँ धोरे। यो मेरा कर्म है माँ, अगर छोड़ के जाएगी, जाएगी। जिन लच्छे कदम पे चाल रही है ना, जिन पेड़े चढ़ रही है या, उन हिसाब ते तो ये तन्ने छोड़ के ही जागी, तेरी कोनी या। माँ, लुगाई पर भरोसा बाद की बात सै, हमने तो माँ पे भरोसा कोनी रहा, जो जामन आली थी। शाबाश बेटा, यही उम्मीद थी मन्ने तेरे ते। बहुत अच्छा काम करया तन्ने। तन्ने ना एक माँ की ममता पे, परवरिश पे उंगली उठाई है, और इसका नतीजा तन्ने जरूर मिलेगा बेटा। नू कह्या करा है, सबकी आय ले लिए पर माँ की नहीं। अर एक माँ की आत्मा तड़फाड़ी है ना, बहुत दुख दिया करा है, बहुत कुछ झेलना पड़ेगा बेटा तन्ने, बहुत कुछ। माँ, अगर है ना हमने तेरी आत्मा दुखाई है ना, तो झेलना भी चाहिए। और जब म्हारी आत्मा किसी ने दुखाई है ना, उसका क्या होगा? कोई ना। या बात मैं कहूँ कोनी कि भगवान देखेगा। अरे तू कहंदा किम्मे कोन्या, अरे सारा किम्मे कह भी जा है, तेरे दोनों काम हो रहे हैं। चल छोड़ इन बात ने, तन्ने न्यारा होने का फैसला ले लिया ना? कौन सा, कित रहना मन्ने? क्यों? अड़े क्या रहेगा? मैं जीऊँ सूं ना, इस घर के सारे फैसले मैं लियूं सूं, मन्ने हक सै इसका, कौन आड़े रहेगा, कौन नहीं। अगर तन्ने न्यारा होने का फैसला कर ही लिया, तो अपना बोरिया बिस्तरा उठा और प्लाट में जाके रह ले। आज तै ध्यान तै सुन लिए, तेरी माँ तेरे खातर मर गई, जाके भलाई श्राद्ध कर दिए तेरी माँ का, पर दोबारा एड़ा पैर ना धर दिए, शकल ना दिखा दिए अपनी। चले जा, चलो जाओ उड़ै तै, चले जाओ, दोबारा शकल ना दिखा दिए उड़ै। माँ, तन्ने तो कदे मैं बहू समझी कोनी, सदा नौकरानी समझी। कम से कम तेरा बेटा तो है। बोले ना, मेरा कोई बेटा कोन्या, मेरा एक ए सै जीतू। आए समझ में? मेरी नजरों तै दूर हो जा। माँ, मन्ने किसे की किम्मे कोनी सुणनी, बस अपना अपना काम कर लियो जाके, खड़े हो जाओ उड़ै तै। अर वा जा है अर अपना काम संभाल लिए, चल। अर तू भी। ज्योति, सुणै है के? के बात होगी कि नींद पूरी की, मेरी रोटी घाल दे। के थारा भी जमा ए, दो घड़ी आँख लागे जिते आके कदे किमे, कदे किमे। अरे तो खेत में तै आया हूँ, हो रह्या थक्या, सवेरे लिकड़्या था, रोटी की भी ना कहूँ। अच्छा सुण, रोटी की तो तन्ने भूख ए कोनी रहेगी जित बात सुणेगा। क्यों? वो तेरे भाई साहब और वो वा बन्नो न्यारे कर दी, कोठड़े में गए उड़े प्लाट। न्यारे कर दी? नू किस तरह? किस तरह के? तन्ने घर के हालातां का ना बेरा था, किस तरह चाल रही थी वा। अरे हालात तो ठीक है, लेकिन वो न्यारा आला किस तरह कदम उठा लिया? तो माँ ने या चीज ना बर्दाश्त हुई, और खुद तेरा भाई ने कही थी, बोले, "मैं ना रह सकदा थारे गेले, क्यों थामे अपनी हरकतां तै बाज आओ कोनी, तो या पीसे जाओगी।" और मन्ने तो न्यारा होणा, तो वे न्यारे हो गए इस बात पे। तो ये तो टेंशन होगी भाई। तेरे क्यां की टेंशन होगी, जब मैं इतनी खुश रही? बस एक बात है, न्यारे तो हो गए, जण से हो गए, काम कोनी बना मेरे पे। अच्छी बात करे है भाई, मैं के काम आऊंगा? किमे तू कर लिए, किमे मैं कर ल्यूंगा। और तेरी बात भी ठीक सै, टेंशन क्यां की, अपना सारा राजपाट अपना ए सै। हाँ, या बात तो सही है। अरे सुणै है के? हाँ, के कहो थे? थोड़ी चाय बना ले। चाय बना लूं? चीनी तो कोनी। चीनी कोनी? है, है। चाय पत्ती है? हाँ, चाय पत्ती तो है थोड़ी सी। बस तो तू नू कर, थोड़ी चाय बना ले। और वैसे मैं तन्ने बेरा है, कड़क ए पीणिया हूँ, चीनी का तू भी शौकीन कोनी। हाँ, कड़क पीणिया हो। ठीक है, लेके आ जी, मैं उड़ै बैठा हूँ, हैं? ठीक। देख, क्या हालत करवा राखी है उनने। कोई सी भी माँ होवे है जो दो छोरां में भेदभाव कर दे और दो बहुआं में कर दे। एक बहू तो इतनी अच्छी लागे है जो कती खराब सै, और एक वा जो मुंह तै जवाब ना दे, वा इतनी खराब लागे है। चल कोई ना, यो तो बाद में करूंगी, पहले चाय बना दूं, जिसी बनेगी उसी। ज्योति, ए ज्योति। हाँ माँ। केड़े सिर ने पकड़ के बैठ गई? के हो रह्या सै? किमे कोनी हो रह्या माँ। ए किमे रोटी टुक्का बनाया सै कि नहीं? माँ, तू रोटी टुक्का की बात करे है, और तेरे बेटा ने ना फाइनेंस आले ठा के ले जावें। फाइनेंस आले? हाँ। इसा के कर दिया उसने? रुपये ठा रखे सै, और कर के दिया? रुपये उठा रखे हैं? हाँ। और मन्ने बेरा ही कोन्या, कितने कितने के उठा लिए उसने? वो मन्ने कोनी बेरा, वो तेरा बेटा ने पूछ लिए, मैं तो उसने लुकोंदी हांडू हूँ। कुकरे न कुकरे बच जा। कित सै वो? वो भीतर बड़ रहा है। जीतू, ओ जीतू। हाँ, माँ। के कह सै या? कौन के उठाण आया था? आए थे माँ, वो फाइनेंस वाले आए थे। तो तन्ने इसने कितने रुपये उठा राखे सै? कै रुपये सै जो तन्ने घर तै उठाण आगे? बैंक आला होगा। फाइनेंस वाले थे माँ, वो जरूरत सी पड़ गई थी, 2 लाख रुपये ठाए थे। अच्छा, फिर 2 लाख रुपये घणी बड़ी बात होवे सै के? जी फसल होगी थी पिछली बारी, बेच के दे द्या रे। दे कड़े तै दूं माँ, सारी कमाई तो राकेश खा गया, वो किते पार पड़न भी देगा मेरी। अच्छा काम करो भाई तम, मन्ने कोनी बता सके था, मर गई थी मैं, जीऊं थी ना। तो माँ मन्ने के बेरा था, वो राकेश मेरे के लिए इतना बेईमाना करेगा। मैं कहा दोनों भाइयां के बीच में बात रही जागी, मैं उससे किस्त दिया करदा, और वो परे की परे बेरा कोनी उड़े उसमें जमा करवाया करदा, खाया करदा। सही करया भाई, क्यों बेरा था ना उसने, उसने तो न्यारा होना है, बन्नो ने लेके बैठ गया न्यारा, खा लिए पीसे, इब भुगतो हम। इब मैं तो भगोड़ा हो गया माँ, मैं कित जाऊं? अरे मन्ने नू लागे है कि मन्ने तो जहर की गोली खा के मरना पड़ेगा। तन्ने क्यों? मैं क्या करूंगी फिर तेरे बिना? मैं भी खा लूंगी। ए, डट जाओ तम, पहला बुरा सोच लियो, किसे ने किमे गोली खाण की जरूरत कोन्या है। ओ जीतू बेटा, मैं नू कहूं थी, जो मेरा किल्ला नाम कोन्या मेरा, हाँ माँ। वो किल्ला बेच दे, कै रुपये आ जाएंगे? उसमें तो क्या होंगे माँ, बस काम में काम चाल लगा, यो 4-5 लाख का बिक जाएगा। देख, मन्ने कोन्या बेरा, जितना भी होवे ना, एक बारी काम चलाओ तम, बाकी देखांगे बाद की बाद में। के बात, लेट रहे हो के? हैं? हाँ। लेट रहे थे भाई, पुरानी बात याद कर रहे थे। के फायदा पुरानी बात याद करके? पीछा कोन छोड़े ये चीज। कदे न्यू सोच दियो, जो माणस का अतीत हो ना, या बात तो सही कहा। खास कर रिश्तेदारां गेल्या हो ना, वा भूली जा है, जो अपणा कर दे ना, वा कोन भूली जा। न्यू सोच रहा था मैं तो। क्या सोचो थे? माँ देख ले, कती भूल गई, हैं? माँ ने तो इस तरह बगा दिया मैं, जिस तरह पाणी में वो तिनका हो ना, उसने बगा दिया करे ना काढ के, इस तरह बगा दिया। अरे उसका छोरा हूँ मैं, किस तरह भूल गई? और जित तू मिला था मन्ने, खेत को डोलो धोरै इस तरह गया, जणी वो परले बन्ने का अर मैं उरले बन्ने का हूँ। देख, अजीब। कोई ना, ये दुखां के पहाड़ है ना, ये थोड़े दिन के होवे हैं, अपणे भी अच्छे दिन आवैंगे। अरे भगवान ठा ले वो बढ़िया, मैं तो न्यू कहूँ यार। इसी बात क्यों करण लाग रहे हो? थम एकले कोनी, मैं भी तो हूँगी, फेर तो भगवान मन्ने उठा ले आगे। अरे उस दिन मैं टूट गया था, जिस दिन माँ न्यू कही ना, मेरा श्राद्ध मान लिए और प्लाट में जाके श्राद्ध कर दिए, उस दिन मैं टूट गया था। तू क्या कहती? मैं तो न्यू कहूँ थी, मेरे बेरा ना पेट में दर्द हो रहा है। और मैंने सोचू मैं अल्ट्रासाउंड करवाऊँ। अल्ट्रासाउंड? फिर एक बार न्यू सोचूं सूं, करवाऊं कि ना करवाऊं यार, वही बात, पीसे भी कोनी हाथ में। चलो कोई ना, बणिए पे लेके चलांगे। ये काम तो जरूरी सै। अर तेरे किमे हो गया, फिर मैं कित जांगा, या तो सोच। मेरे के होता, मैं कित मरूं हूँ। मरण का नाम ना लिया कर। चल मेरा तौलिया लिया, चल चलांगे। ले आऊं तौलिया? चल। के राम राम ते चालूं। माँ? माँ? क्यों है पूजा माँ के? भाई, माँ के आसंग कोनी। माँ, के हो गया थारे? बेटा। फिर वो जीतू कड़े जा रहा है, तू हांडण लाग रही माँ ने ले। बेटा। जीतू दिखा ले जा रे। और ज्योति कड़े है? गाल में के बतलाण लाग रही सो, भीतर बैठ के बतलाऊंगी, चल। हाँ भाई, आड़े गाल में और सुणे, और सुणे। इब थारी माँ कहण लाग रही है कि एक दूसरे का मुंह कोनी देखो हो। चल घर ने। चल भाई। आजा। हे माँ। अरे। बैठ जा ना। ना, बैठी सूं मैं। बिठा दे भीतर दे। अरे। इब तो बता दो, इब तो घर ने आगे। बेटा, के बताऊं मैं, शायद मेरे तै, बैठ जा बेटा, कोई बात कोन्या। अपणे दोनों छोरां ने पिछाणन में गलती कर दी। गलती कर दी? हाँ। अरे जिस, मतलब बेटा यो, जिस खातर मन्ने सब किमे सोच्या, सब किमे अपणा दे दिया उसतै, फेर भी हर किल्ला वो था ना, 30-35 लाख का बिक्या था, बेच के अर चल्या गया। नू भी कोन्या देखी कि मेरी माँ बीमार पड़ी है, मर जेगी या, मरदी ने छोड़ गया बेटा मन्ने वो। दोनों चले गए माँ? हाँ बेटा, शायद उनकी ये किमे चाल थी, अर मैं उनकी इस चाल ने समझी कोन्या। अर अपणे जो हीरे बरगी औलाद थी, अर बहू थी, उनने घर तै काढ दिए। हमेशा थारे पे उंगली उठाई, उसका तो अपणे इस माँ ने माफ कर दियो रे। बीमार ने छोड़ के चले गए वे? हाँ बेटा, उनने तो जाणा ही था। नू बोले फाइनेंस आले पीसे मांगे सै। मैं ल्याया था, 2 लाख ल्याया, 10 लाख हो गए। राकेश चोरी कर करके बेचदा रह्या, किस्त भी खा गया, भरे कोनी पीसे और घणे। अपणी बातां में फंसा के सारा किमे लेगे बेटा वो। कोई बात कोनी माँ। बाकी पूजा। हाँ भाई। हम के दूर थे, प्लाट में तो थे। ना बेटा, इसका कोई खोट कोनी। हम पराए कर दिए इनने। माँ, तुमने तोड़ के बगा दिए हम, है ना? एक एक मिनट पहाड़ जिसी गुजरी है मेरी, कदे थम न्यू सोचते हो। अरे या भी खूब रोई है, के है ना, मैं के करूँ माँ, के है ना, वो डांट सुनाने खातर जी करे है मेरा। अरे माँ, इसा एक भी दिन ना था जो थमने याद ना करा करते ये। बेटा, बेरा सै मन्ने, मैं माँ कहलाण के लायक कोन्या, मन्ने काम ए इसे कर राखे रे। अरे तू मन्ने सच का आईना दिखांदा रह्या, पर मैं उसके झूठ पे विश्वास करती रही। अरे जो मेरे गेली बणी, वो मेरा कर्मां का ही फल है। वही बात है ना, कर्मां का लेख उघाड़ उघाड़ देख, जिसा करणा था उसा भरणा तो था ही मन्ने। पर बेटा देख, एक बात कहना चाहूँ, मन्ने जो करणा था अर मन्ने कर्मां में लिख राख्या था, सारा किमे हो लिया, मन्ने किमे ना चाहिए। पर इब थम दोनों मन्ने छोड़ के किते ना जाइयो बेटा। हम के तेरे तै न्यारे थे माँ, हमने किमे कोनी चाहिए, हमने सिर्फ म्हारी माँ चाहिए है।